अउ सोहन भैया, मोला तो अइसे लागत हे कि ये कार्यक्रम में मुख्यमंत्री के कार्यक्रम होवत हे अउ एमन मुख्यमंत्री के सुरक्षा करे बर ठाड़े हे। महूं अब्बड़ झन मुख्यमंत्री संग संगत करेंव, लेकिन यहा तरा पुलिस नइ देखे हंव। बाप रे बाप, अइसे लगत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, सर्व आदिवासी महासंघ अउ छत्तीसगढ़ पुलिस तीनों के एक संघरा सम्मेलन चलत हे। आगू म बइठे मोर रानी दुर्गावती बहिनी मन अउ मोर डेरी बाजू अउ जेवनी बाजू में बइठे मोर वीर नारायण सिंह भाई मन। भाषण बहुत देर से चलत हे। मैं देखत हंव कोंटा कोंटा ले फोटो खींचत हे, वीडियो होवत हे। थोड़ा जुआर पहिली देह गायब हो गे रिहिस, दे छत वाला ह त मोला अखर गे रिहिस। अब मोर फोटो ल कोन खींचही? मैं चूक गेंव। लेकिन बड़ धन्यवाद, कलेचुप नइ देखत कि लुका खींचत हे, बने आँखी म दता के खींचबे। अउ जेन तोला पठो हे, तेन मन ला डग डग ले देखाबे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना का। ढेरी पइत देखबे, जब ले हम आए हन, 5 दिन हो गे आए, पुलिस प्रशासन, त इहाँ के जिला प्रशासन, वो नगर पंचायत वाला मन हमर जीवन भाई ल बलावत हे, हमर नरेश भाई ल बलावत हे, ईश्वर भाई ल बलावत हे। अरे हमू मन साध मर गेन साहब, हमू मन ला बला के अपन संग में गोठ बात करवा लेतेव। त मैं पूछेंव, "कस जीवन, तुंहर टाका भिड़ गे हे का जी? तुहिच मन ला बलाथे, हमन ला नइ बलावय।" त जीवन काय कहत हे, "अरे भइया, तुमन ला बला के अपन करम ठठाही, तुंहर मन से डर्राय धर ले।" अब ये डर, ये डर छत्तीसगढ़िया मन के कारण डर हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के डर। जादा तेज भाषण झन दुहू भई, गारी गल्ला मत दिहू, काबर कि जतका भी हमर पुलिस अधिकारी मन हे, ये मारवाड़ी भाषा में मना हे। पहिली घांव बसना में छत्तीसगढ़िया मन के हाथ में लउठी देखे हे, त जम्मो मारवाड़ी फोन करके, "हेलो, हेलो, अरे ओती आवत हे, लउठी धर के बजा दिही, हेलो।" ये दे प्रकाश मेडिकल स्टोर हे एक ठन दवई दुकान, ओमा अग्रसेन चौक लिख डरे रहिसे। काली साहेब ल केहेंव, ओला मेटवार देना, अगर वो नइ मेटरही तो वो दुकानदार ल मेटे जाही। अउ जतका ये चौक चौराहा में दुकानदार हे, सब भाई मन से मोर निवेदन हे, जब हम अगली बार बसना आएन तो अपन बोर्ड में शहीद वीर नारायण सिंह चौक दिखना चाहिए। अगर कहूँ नइ दिखही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना नोच नोच के बोटी बोटी कर दिही। जादा करू झन बोलहू, करू हे कका, बड़ करू हे। जानथव नहीं गा करू ला? पुलिस वाला मन अच्छा जानथे। अभी राम गुलाम भैया कहत रहिसे कि बलौदा बाजार में पुलिस वाला मन संग अइसे अइसे हो गे हे। एकर मन के, सोहन भैया भी कहिस, एकर मन के हाथ में कानून हे, कुछ नहीं कर सकी। अरे सोहन भैया, एकर मन के हाथ में कानून नहीं हे। देखत हस बिचारा मन के लासा टघल गे हे, पसीना हा नून फूट गे हे, हमर मन के सुरक्षा म खड़ा करे हे। एकर मन के जरूरत रहिस हे आज? जेन मन आम जनता के सुरक्षा म बुता करतिस, तेन मोर भाई छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला भरे मंझनिया घाम में बीच चौक में खड़ा करे हे। ये एकरो मन के अपमान हे अउ ये हमरो मन के अपमान हे। हमर बाप भाई मन ला पुलिस में भेजे हन, तो का हमर मन के रखवारी करे बर भेजे हन? ये रोड में घाम पियास में खड़ा होय बर पुलिस में भेजे हन? अपन जमीन बेच के, अपन धन दौगानी ल देख करके अगर हमन अपन भाई मन ला, अपन बहिनी मन ला पुलिस में भेजे हन, तो आम जनता के सुरक्षा बर भेजे हन, अपन सुरक्षा बर नहीं भेजे हन। लेकिन ये सरकार, ये सरकार हमर खीसा के पैसा से मिलने वाला हे, ये भाई बहिनी मन के तनखा के दुरुपयोग करत हे, ये मन ला हमन मन बर ए मेर खड़ा करके रखे। ये कौन सा तरीका हे? का हमन आतंकवादी हन? का हमन नक्सली हन? जेन म हमर मन बर अतेक पुलिस फोर्स बला के रखे हे। 30 जनवरी के जब आए रहेन, तो इही रमन सिंह सरकार, मारवाड़ी मन के भड़वा सरकार, सब्बो मारवाड़ी के छत के ऊपर में दू-दी ठा पुलिस तान के रखे रहिस हे। जाना माना, ये पुलिस वाला मन मारवाड़ी मन के बीड़ी झोंके। अउ सब्बो चिन्हार के पुलिस वाला हे ना, नाम नहीं लंव, नहीं तो गड़बड़ हो जा। सब्बो हमर भाई बंध मन ला भेजे हे। निमगा छत्तीसगढ़िया पुलिस वाला ए मेर खड़े हे, एक ठिन परदेसिया नहीं हे। अच्छा हे, अच्छा हे। ये मंच से जब बात ल सुनही, तो एकरो मन के संस्कार बनही कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया काला कथे। एक झन छत्तीसगढ़िया पुलिस वाला कहत रहा, यहाँ तो सबो झन छत्तीसगढ़िया हे। मैं केहेंव, पुलिस में भर्ती होए से बुद्धि नहीं आ जाएगा साहेब। छत्तीसगढ़िया काला किथे, परदेसिया काला किथे, तेन ला हमर मन से सीखे ल लागी। हमर महतारी बहिनी मन ए मेर बइठे हे, जब अपन हमर मन बर भात रांधथे, त चाउर ल थारी में, सूपा में हेरथे अउ ओला निमारथे। त निमारे के बेरा काला फेंकथे हेर के? काला फेंकथे? गोटी माटी ल हेर के फेंकथे। अब ये मन तो चाउर ल फेंके ल कहत हे। गोटी माटी ल हेर के काबर फेंकथे? काबर कि गोटी माटी दतकी कन रहिथे। ओइसने परदेसिया दतकी कन हे, चाउर छत्तीसगढ़िया हे, गोटी माटी परदेसिया हे। हमन ला गोटी माटी ल छांटना हे। मोर पारी आथे तहन रमन सिंह के बिजली गोल हो जाथे। अतेक जुवर ले बने बने चलत रहिस। अभी हमर आदरणीय रामगुलाम ठाकुर जी बतावत रहिन हे कि ये भारतीय जनता पार्टी के बड़े गुंडा, मोर सही नाव अमित किहिस त मोला डर लाग गे रिहिस। मोरो नाम अमित। अमित शाह उहां आ करके रमन सिंह ला अपन तोलगी धरा के पाछू पाछू किंजारिस अउ उहां करके घोषणा करके जाथे कि अब सोनाखान में शहीद वीर नारायण सिंह के आदमकद कांस के प्रतिमा लगाबो। अरे थू हे रे तोर मुंह में। अरे हमर सही नान नान मनखे मन अपन ताकत के दम में ये पावन भुइयां बसना में आदमकद कांस प्रतिमा हमर वीर नारायण सिंह के लगा सकथन, त तें ततेक बड़ा आदमी हच। अगर वास्तव में तेहा छत्तीसगढ़िया मन के हितैषी हच, यदि वास्तव में तेहा शहीद वीर नारायण सिंह ला पूजा करथच, तो वीर नारायण सिंह सोनाखान के मालिक हे, सोनाखान के मालिक के सोन के मूर्ति सोनाखान में लगा, तब जानबो। अउ सुन ले रे रमन सिंह, अगर तैं नहीं लगवा सकबे सोन के मूर्ति सोनाखान में, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ सर्व आदिवासी समाज मिल करके सोन के मूर्ति ल उहां लगाही। देखव भइया, झगरा लड़ई झन करहू, लौड़ी बेड़गा झन लेगहू। मैं पूछथंव साहब, जब पंजाबी मन निकलथे, तलवार धर के निकलथे, त अतका पुलिस तो नइ लगय, तब ओकर हथियार हे। बहुत जल्दी, चिंता मत करो, आज तो लौड़ी धर के निकले हे, हमर बहिनी मन खाली हाथ निकले हे आज। अवइया समय में जेन दिन हमर पुरखा के मूर्ति के स्थापना होही अउ जेन दिन इहाँ अनावरण होही, हमर बहिनी मन के हाथ में घलो हंसिया रैली निकाले जाही, तेन दिन पूरा प्रदेश के पुलिस फोर्स ला बला लुहूँ। अरे, हमर मन के गहना ए। एक झन मोर भाई किहिस, "अरे भइया, भर भर पुलिस आहे, भारी परेड करावत हे, 5-10 मोटर में पुलिस आहे, तीन चार जिला के पुलिस आहे।" मैं कहेंव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यक्रम अउ पांच जिला के पुलिस नहीं आइस, त वो कार्यक्रम नोहे, फिर वो फेल हे। अउ मोला तो एक बात लगथे रामगुलाम भइया, ये पुलिस वाला मन घलो हमर मन सन मिले हुए हे। काबर? ये बपरा गरीब मन ला लागिस कि ये मन प्रचार प्रसार नहीं करे बिचारा मन, एकर मन तीर संख्या कमती हे, तो चलो यार, पुलिस बन के एकर मन के संख्या ल बढ़ाई अउ एकर मन के सफा ल सफल करी। ये बात पर मैं धन्यवाद देना चाहता हूँ मोर पुलिस के अधिकारी भाई मन। ले ले। काली तो हमन ला गिरफ्तार कर ले रहिस। मैं केहेंव, "गय रे, ए पइत बसना कार्यक्रम सांकरा म करे लाग जाही," सोचत रहेंव। हमन बहुत निवेदन करेन, अरे बसना में मारवाड़ी मन ला जलवा देखा डरे हन साहब, अरे एक रात थाना में बइठार दव, जरा सांकरा वाला मन भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जलवा ल देख। तुमन गुंडा हव, हाँ, तुमन रमन सिंह के गुंडा त बने, अउ हमन अपन छत्तीसगढ़ महतारी, अपन दाई के गुंडा अन त गिना। हाँ, हाँ, हमन गुंडा अन, छत्तीसगढ़ में गुंडा राज स्थापित करना चाहथन, हमर पुरखा के राज स्थापित करना चाहथन, शहीद गुंडाधुर के राज स्थापित करना चाहथन। ये पुलिस में भर्ती हे, लेकिन बपरा मन ला गुंडा कहाँ ला हे, तेन नहीं मालूम हे। मैं लबारी नहीं मारत हूँ, माँ कसम। गूगल, सब झन आजकल फेसबुक, व्हाट्सएप चलात हव, गूगल में जरा सर्च करके देखना, जेन मन हा नेट उपयोग करत हव, पुलिस वाला भाई मन से निवेदन हे मोर, गूगल में सर्च करके देखना, ये गुंडा शब्द राष्ट्र में चलत हे, तेकर निर्माण कहाँ से हो हे? ये गुंडा शब्द के निर्माण जब अंग्रेजी हुकूमत में दूसरा सशस्त्र आंदोलन हमर शहीद गुंडाधुर करिस, ओला अंग्रेजी हुकूमत नहीं पकड़ सकिस, तब ओकर बर एक ठन गुंडा एक्ट लागू करिस। वो गुंडा एक्ट हमर पुरखा गुंडाधुर के नाम से बने हे, तेकर सेती हमला गुंडा बने में कोई दिक्कत नहीं हे। वैसे मंद मंद सब पुलिस वाला मन मुस्कुरावत, भैया हमर मन के बात ल एमन कहत कहिके। अब्बड़ मजा आवत हे, बने छरत हो भैया। अकेल्ला म गोठियाथे घलो। अब्बड़ मिठाथे भैया तुंहर कार्यक्रम में। ये सारा बेटा परदेसिया मन तो हमर जीना दूभर कर दे हे। कैसे जी? अरे भाई गे, मंत्री के बाई लुगरा पोलका ले बर जाथे त ओकर लइका ल धरे बर हमन जाथन। त हमन इही दिन बर पुलिस में भर्ती होय हन। मंत्री के बेटा मन शराब पी के आथे त ओकर कपाट ला खोले बर हमर ड्यूटी लगथे मंत्री बंगला में। हमर छत्तीसगढ़िया पुलिस मन के स्वाभिमान ला, हमर छत्तीसगढ़िया पुलिस मन के अभिमान ला, सम्मान ला घलो तार तार करे के काम ये छत्तीसगढ़ के सरकार करत हे। अरे बइठ जाव, थक गे होहू यार, अउ तुंहर सरकार अउ शासन पानी के व्यवस्था नइ करे होही, तो हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ सर्व आदिवासी महासंघ के भाई मन बोतल के पानी के व्यवस्था करे हे। आके पी लव पानी, बोतल ना, बोतल के, माने पानी भैया, बोतल मतलब आने झन समझ लो, हमन बिन बोतल वाला यान। तो आने वाला समय में मोर ये निवेदन हे कि जब हमर पुरखा के मूर्ति के स्थापना होही, तो ये सरकार ला भी ये मंच के माध्यम से खुला चुनौती देवत हंव, पूरा प्रदेश भर के जतका पुलिस हे, अरे पुलिस तो पुलिस, मिलिट्री बला ले, इहां वो दिन गदर मचाए से कोई रोक नहीं सकय। पूरा छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन इहां सकलाही अपन पुरखा के सम्मान म, अपन पुरखा के पूजा करे बर। अतेक साल में महूं देखेंव, यहाँ तरा एमन एक के लौड़ी मार दिही राम गुलाम भैया, तो हमर पोटा तक नहीं बाँचे। ये देखत हस, टार ज्यादा बोलना ठीक नहीं है, नहीं तो उड़ा रंधौर करे राजा। तो मोर निवेदन अतके हे आप सबके, एक बात अउ बोले जात रहिस हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कारण ही शहीद वीर नारायण सिंह के मूर्ति स्थापित होवत हे। ये बात ल मैं नकारना चाहत हूँ। यदि आज छत्तीसगढ़ में अउ छत्तीसगढ़ के बसना गांव में शहीद वीर नारायण सिंह के प्रतिमा स्थापित होवत हे, तो ना सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के वजह से, बल्कि जतका जन भी छत्तीसगढ़िया मन के एमा भाव लगे हे, तेकर मन के कारण आज हमर पुरखा के स्थापना होवत हे। अउ बहुत, बहुत, बहुत बधाई, बहुत, बहुत शुभकामना आप ला देवत हूँ ये मंच के माध्यम से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष के हैसियत से। अउ अवइया समय में अउ हमर अभी रमजान के महीना चलत हे, हमर छत्तीसगढ़िया मुस्लिम भाई मन ला भी मैं रमजान के महीना के पावन अवसर में बहुत बहुत बधाई देवत हौं। अउ ये कार्यक्रम ला सफल बनाए बर जतका हमर मन के एके धरम, ये मन हा हिंदू सेना, हाँ, वो सेना ला छेनत हो। अउ जतका ये धरम सेना बने हे, जतका हिंदूवादी संगठन बने हे, तेकर सब मुखिया मन मारवाड़ी, प्रवीण तोगड़िया मारवाड़ी, अशोक सिंघल मारवाड़ी। त रे मारवाड़ी, हिंदू के ठेका तुही मन ले हव, टोडरमल के औलाद। महाराणा प्रताप ला कांदी के रोटी खाए बर मजबूर करने वाला ये टोडरमल के औलाद। एकरे वंशज शहीद वीर नारायण सिंह ला फांसी में झुलाने वाला ये टोडरमल के औलाद। अब ये टोडरमल के औलाद मन के ज्यादा दिन तक छत्तीसगढ़ में थिरबाह नहीं लगने वाला हे। भड़काऊ भाषण देथे, अरे लगा लो वाजपेयी साहब हमर ऊपर धारा अउ भितरा दो जेल के भीतर। अरे जेल के भीतर में जाबो तो छत्तीसगढ़ियावाद जेल के भीतर में भी करबो। अब कतेक ला गारी दूहूं यार, ये बेशरम मन ला शरम नहीं लागय, मारवाड़ी मन ला, जतका परदेसिया हे तेन मन ला। एक बात अंतिम कहना चाहत हौं, जतका भी हमर बड़का अधिकारी, एसपी, डीएसपी, एसपी, जतका भी एसपी मैडम यदि सुनत होही तो मोर ये मंच के माध्यम से कहना हे, एक हमर छत्तीसगढ़िया भाई के घर ला अवैध कब्जा करके रखे एक पंजाबी, इही बसना क्षेत्र में यदि 7 दिन के भीतर ओकर घर, ओकर कब्जा, फर्जी डॉक्यूमेंट बना करके तहसीलदार अउ पटवारी के माध्यम से पैसा खवा के फर्जी डॉक्यूमेंट्स बनाए हे, यदि एक सप्ताह के भीतर वो हमर छत्तीसगढ़िया आदिवासी भाई के घर ला वापिस नहीं करे जाए, उही ठेकेदार बनाए रहिस अपन घर बनाए बर, अउ उही ठेकेदार ह ओकर घर ला कब्जा करके राखे। तो मोर एक निवेदन हे, हालांकि छत्तीसगढ़िया क्रांति सेना आवेदन अउ निवेदन में भरोसा नहीं करे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना दनादन में भरोसा करथे। मोर आदिवासी भाई के जमीन एक सप्ताह के भीतर ओला वापिस कर दिए जाना चाहिए, नहीं तो जबर गोहार एक बार फिर झेले लगही, एक बार फिर सरकार ला गारी दे लगही, अउ ओकर जिम्मेदार आप सब रहो। अब एक दूसरा प्रकरण, अभी पिथौरा में एक झन मारवाड़ी फिर से अवैध कब्जा करत हे हमर आदिवासी भाई के जमीन ला। ये आवेदन पत्र मोर तीरा हे, जेन भी सक्षम अधिकारी हे, ये आवेदन पत्र ला ले ले। हमन हा हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट से बड़े जेन कोर्ट हे, बड़े जेन अदालत हे, बड़े जेन अदालत हे, जनता के अदालत, जनता के अदालत फैसला करही अउ जनता के अदालत ओला सजा दिही। एकर पहिली सचेत हो जाव कि जनता के अदालत उमड़ जाए अउ ओला सजा-ए-मौत दे दय। एकर पहिली ये जतका हमर छत्तीसगढ़िया भाई मन के संग में अत्याचार होवत हे, ये अत्याचार ला तत्काल दूर करे के कोशिश करो। एसडीएम साहब लकठा में हे कि सुनत हंव, ये कागज ला एसडीएम साहब ले लय अउ एकर ऊपर टाइम खराब करे वाला बुता झन करय। हमन कोई सांसद, विधायक, मंत्री नोहन, हमन आम जनता अन। अउ जब आम जनता के सैलाब उमड़थे, तो बड़े-बड़े सरकार हिल जथे, बड़े-बड़े सरकार ढुल जथे। आप एसडीएम साहब हो? अच्छा, तहसीलदार साहब। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला कॉपी उपी ले के जरूरत नहीं हे, हमर तहसीलदार साहब ला दे देन, वो व्यवस्था ल जमाही। अउ कहूँ व्यवस्था ला नहीं जमाही, त जेन भाई ये आवेदन पत्र दे हो, हमर ईश्वर भाई हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, हमर जीवन भाई हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, हमर अजय भाई हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, ये सब भाई मन से मिल करके ये बात ला जरूर बताना, ताकि हम तक बात पहुंच सके। हमर तीर पद नहीं हे, लेकिन हमर तीर हिम्मत हे, हमर तीर ताकत हे, हमर तीर जन सैलाब हे। जब जन सैलाब उमड़ही, तो ये मन ला न्याय देवाय में हमन पीछू नहीं रहने वाला। पुलिस वाला भाई मन हमर कार्यक्रम में आके शोभा बढ़ाय, बहुत बहुत हृदय से आभार, धन्यवाद। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन दूर दूर से आय अउ घाम पियास में किंजरेव, अउ सबले मजे के बात, हमर मन के रोजी हमन ला मिल गे हे। हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह के सम्मान वापिस हो गे, बस एक ठन करिया टीका बाँचे हे। वो जेन मन हा ओकर मूर्ति ला टोरे हे, जेन मन ओकर सम्मान ला बिगाड़े हे, जेन ओकर अपमान करे हे, तेला राष्ट्रद्रोह के मुकदमा कायम करके जब तक हथकड़ी लगा के जेल भीतरी नहीं भितराही, तब तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आंदोलन जारी रही। अरे, अगर हमन अपन बाप के बदला नहीं ले सकेन, त फेर हमन औलाद कहाय के हक नहीं हे, फेर हमन हिजड़ा अन, हिजड़ा। अउ यदि हमर बाप हे वीर नारायण सिंह अउ हमन ओकर औलाद अन, तो कसम हे वीर नारायण सिंह के कि जब तक ओमन ला सजा नहीं मिलही, तब तक हमन ठीक से चैन के सांस नहीं लेने वाला अन। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। ये दो लाइन के साथ अपन बात ला सिरवाहूं। वो दूर खड़ी मंजिल, पुलिस वाला भाई मन, तहू मन सुन ला, तुहरो मन बर समर्पित हे। कतेक मजा आथे जब कोनो छत्तीसगढ़िया मन के कार्यक्रम होथे अउ पूरा छत्तीसगढ़िया पुलिस के डिप्टी लागथे, बड़ मिठाथे। धोखा से कोनो परदेसिया मन के डिप्टी लगा देती, माँ कसम, ओकर लाश ला रापा म लपोटना मुश्किल हो जतिस। अतका बजेड़तेन हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाला मन। जानत हे हमरे भाई हे, हमरे कका हे, हमरे संगी, हमरे संगवारी हे। त तुमन मार लव चलही, तुमन हमर भाई अव। लेकिन यदि कोनो परदेसिया पुलिस वाला अइसे अंगरी देखा दिही, अंगरी, त ओकर घेंच ल कतर देबो। वो दूर खड़ी मंजिल, वो दूर खड़ी मंजिल इंगित कर तुम्हें बुलाती है, साहस से बढ़ने वालों के माथे पर तिलक लगाती है, माथे पर तिलक लगाती है। जय छत्तीसगढ़, जय रानी दुर्गावती, जय वीर नारायण सिंह, जय डॉक्टर खूबचंद बघेल, स्वामी आत्मानंद, पंडित सुंदरलाल शर्मा, ठाकुर प्यारेलाल सिंह, जतका हमर पुरखा हे, सबला पैलगी, सबला प्रणाम। अउ जतका हमर देवता धामी के अंगना के माटी आहे, ओला सबला बारंबार प्रणाम। अउ ये माटी मन आकर के बसना हा अब छत्तीसगढ़ के बड़े तीर्थ स्थल बन गे हे। सब पुरखा मन के माटी इहाँ सकला गे हे। एकर ले बड़े तीर्थ स्थल पूरा छत्तीसगढ़ में नहीं होने वाला हे। अतका बड़ तीर्थ स्थल आज बसना बन गे हे, काबर कि हमर सबो पुरखा के इहाँ उपस्थिति हो गे हे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई आप सबला, बहुत बहुत शुभकामना। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जय। हमारा नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। हमर पुलिस वाला भाई मन जेन मन सकलाए हे, तेमा एके गरज लगथे मोला। अइसे लगथे कि हमन भूमि पूजन करही अउ हमन करन नइ दन। ले, अरे मोर बाबू के बरात ल जाए में पुलिस रोकहू गा, मोर घर का खुसरे में पुलिस रोकहू गा, मोर अंगना में नाचे ले मोला तुमन पुलिस रोकहू गा। अरे बड़ा मुश्किल। भूमि पूजन होगे अउ मूर्ति छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ सर्व आदिवासी महासंघ के, अउ ये जनता के फैसला से वीर नारायण सिंह जी के मूर्ति लगही, कोई पुलिस वाला एला नइ रोक सकव, चाहे कोनो विरोध करय। अब सब तुंहर मन के डिप्टी सिरा गे, हमन तुंहर मन संग झगरा झांसा करे बर नइ आयन। लउठी हमरो मन तीर हे, लउठी तुंहरो मन तीर हे। दू मुड़ी हमर फूटही, दू मुड़ी तुंहरे फूटही। एक भाई दूसर भाई के मुड़ी ल नइ फोरना हे। हाँ, यदि मुड़ी फोरे के पारी आही, तो जतका इहाँ मारवाड़ी मन सुनत हे, जरा दू दी हाथ करके देख ले, ओकर मुड़ी फोरे म मजा आही, हमर भाई के मुड़ी ल का फोरना। त तुमन ला सब ला जय राम, तुमन जाओ आराम से खाओ पियो, फोकट काबर अपन हाथ गोड़ ला पिरवावत हव, हमर भूमि पूजन हो गे हे। तुमन सोचत हव कि रोड के बीच में आके कोड़ही अउ भूमि पूजन करही। अरे हमरो मन तीर अतका कन अक्कल हे, हमर कार्यक्रम ला सफल करना हे। छत्तीसगढ़ माता की जय। एकर मतलब, छत्तीसगढ़ माता की जय। एकर मतलब ये नहीं हे कि हम जेल जाए से डर्रावत हन। जेल अभी लेग जाओ, 151 लगा दव, 107 16 लगा दव, 307 लगा दव, 302 लगा दव, बस खबरदार 376 बर झन लगाव। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। छत्तीसगढ़ माता की जय। जैसे कि अमित भैया कार्यक्रम के समाप्ति घोषणा कर दे हे, एकर बाद पूरा छत्तीसगढ़ ले सकलाए माटी हमर कांसा के बर्तन में, आरओ के बर्तन में इकट्ठा हो गए हे। जब एमेर मूर्ति स्थापना के कार्य नेव कोड़ाही अउ ओमा गार्डनिंग होही, ओमा टाइल्स लगही, तेन दिन ए माटी ला ओमे सिरजाए जाही। ओकर बाद इही माटी के ऊपर हमर शहीद वीर नारायण सिंह जी अपन घोड़ा में सवार होके खड़ा होही। जब तक के माटी के पूजा पाठ ये कांस्य पात्र में रही अउ सब श्रद्धालु मन अउ क्षेत्र के जनता मन आके एकर दर्शन कर सकथो, आशीर्वाद ले सकथो। जेन दिन गार्डनिंग के काम होही, जेन दिन बेस बनही, वो दिन ये माटी के उपयोग वो चौरा में करे जाही। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, बोलो।